जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप सब? बढ़िया हो ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। और सुबेरे के टाइम में संगवारी हो, तो आप सब ला गुड मॉर्निंग। मुँह हाथ कुछ नहीं धोया, नहीं दे, लइका मन सो के उठ के बस ये दे टीवी देखत हे, है ना? अउ आज हरे संडे, मैं माला पहने नहीं हूँ। अब हमन बनात हवन बरी, रखिया के बरी बनाबो। तो चलो आप मन ला भी दिखाहूँ, बने रहो ब्लॉग में। तो माला ला मैं ह मंगलसूत्र ला रात के पहने के, सोए के टाइम निकाल देत हूँ। ऐसे सोए सोए पहने रहिबे ते ह चपका देथे नींद में, पचका देथे कहिके। तो मैं भी मुँह कुछ नहीं धोया, अरे दे ठंडा लगत हे ना, तो एला स्वेटर ला पहने हवं, धूप में भी नहीं निकाले हवं, थोड़ा कैसे आवत हे ठंडा, एक पहन ले। अउ बदली आ गई संगवारी हो हमार घर, हमार घर नहीं, हमार गाँव, मतलब छत्तीसगढ़ में बदली आ गई। ये देखो, मम्मी झाड़ू कर रही है, देखो। हाँ, मैं बाहर था, बाहर ही हूँ। घर ला। अब हम घर आज बरी बनी, रखिया के बरी। दिखा? हाँ। तो जाने किचन में लेके दिखा दे। मैं दिखा रहा हूँ। ये देखो। दादी, आज सोयाबीन का बड़ी बनेगा और यहाँ बड़ा भी बनेगा, है ना दादी? ये बड़ा बनेगा। बड़ा बनेगा, बड़ी बनेगा। हाँ, फिर हम इसको खाएंगे। ये देखो। ये देखो देवू अभी भी ब्रश कर रहे, मैं तो कर लिया, मैं तो कर, मत फेंको। ये देखो देवू, मैं वो लड़की बहुत याद आती है। गाना चलत हे। कुछ सब कपड़ा मन निकाल के जमाए नहीं है, देख तो। ये देखो कितना बिखरा हुआ, कितना बिखरा हुआ कपड़ा है। कोई नहीं जमा है बास्केट में। हाँ, कोई नहीं जमा है बास्केट। चलो, अब ठीक है, अब बाद में फिर हम बताएंगे, बोल दो। बाद में। बाद में बताएंगे। बाय बाय। बाय बाय। तो संगवारी हो, अभी सब काम वाम करे के बाद मैं आ गए हूँ किचन में। किचन में मैं बनात हूँ जी बरा, ए उरिद दार ए दे, एमा प्याज और नमक ला के डारे हूँ, अभी मिलाहा वाला दिखत हे कि नहीं, है ना? वो दे एक कहा, तीन चार ठन बस खाए रही, तो तेल गरम होत हे। और ए मेर बनात हूँ मैं, और बन गई, बरा निकाल हूँ। हाँ, है ना, तेल गरम हो गए। ये देखो मम्मी बड़ा बना रही है। अबे पानी दे, हम ऐसे सब्जियों बनाते हैं बेटा। हाँ, पानी में इसको कर रही है, बड़ा को कर रही है, फिर उसको ऐसे चिपकते ना ज्यादा। हाँ, पकेगा, उसके बाद ये बन के रेडी हो जाएगा, रेडी। रेडी स्टेडी हो जाएगा। तेल ज्यादा। फिर हाथ ला धो के बढ़ाहूँ दोनों ला। ए ते बड़ा। हाँ, खा लो। अक्षत नहीं खावे। अक्षत ला पसंद नहीं है। मेरे को पसंद है। अब मैं हाथ धो लेता, है ना? और मम्मी, और है क्या? और है, पानी है, ठंडा। और ये कति कति बार ज्यादा ज्यादा बहुत सारा बड़ा है क्या? अभी नहीं बने, अभी पहली बार डाले हैं। ये दे ला एक कर था, ये ला। अब हाथ साफ हो जाता। अब इधर दिखाना। एमा बड़ा निकालबो जी। आ ये पूरा टूट गे हेवय, अति दिन हो गे तार में जे बांधे हंव तीरे तीर ला, त चलत हेवय। एकर चल के थकाऊ हे तेन ह, नया ह, ओह टूट गए हे। बता, ये पुराना ह, चलते हे, दे मैं निकाल देता हूँ। ए देखो संगवारी हो, डबकत हे, है ना। तेल ज़्यादा गरम हो गए रहिस हे, त कम कर दे रहे, तभी तेल ह कुछ ज़्यादा ठंडा हो गए, तैसे लगत नहीं, वैसे मम्मी, मुझे बड़ा बहुत पसंद है। अरे, बेबो को नहीं पसंद, मुझे पसंद। खाएगा, वो भी खाता है। मम्मी, देबो। ये दे, थोरे कन हवय, ज्यादा कन नहीं हवय। मम्मी, देबो। लाइट ला जला देथंव। ए दे। उसके बाद ये वीडियो के बाद फोटो ही बना देते हैं मम्मी। अजगर सांप होथे बेटा। त ये दे संगवारी कौन सा सांप होता है मम्मी? पकड़त नहीं बनत हे मोबाइल ला। मम्मी। जब तक का नहीं कहा तब तक आगे नहीं बढ़े, पता का है। हमेशा अटक अटक के गोठियाए, देखा कतका टाइम होगे नहीं गोठियाए कुछ। देबू के लिए मशीन ही गोठियाए बर फर्राटा। छुटकी ये दे बनात हे। ये लो फ्रेंड, मम्मी, मैं एक स्नेक देखा हूँ। एक ठो स्नेक? नहीं, पूरा 10 ठो स्नेक। 10 ठो किधर देखा है? हाँ, जंगल में। जंगल में तो कब गए हो? तो दांत कैसे नहीं आता अभी तक ले रे? दूध बंद कर दी हूँ तो कैसे है? अच्छा, दूध बंद कर दी हूँ, दूध आएगा अब। सब्जी चटक दी, तब तक बाद में मिलबो, बाय बाय। ए देखो, बन के तैयार, अंधियार परत हे, नहीं दिखत होही, है ना? ए देव निकलने वाला है अभी। ए देखो संगवारी हो, इहीच ला ज्यादा भूख लगथे, आ साट खावत हेवय। अउ बरी बनायल जाए कहत हंव त नहीं जावत हे। अउ ए दे बने नहीं हे ना, ये दे। अउ सब्जियों में टमाटर डाले हवं। अउ ये दे देखो कतका बढ़िया लाए हे लाल भाजी, बहुत सुंदर दिखत हेवय। ये दे अभी तुरंत आ जाए दे, उखाड़ के लाइस हेवय, माटी माटी लगे हे। संगवारी हो, अभी ते दे नहा के हम लोग, हमन सब रेडी होए हैं, तेल उल कुछ नहीं चुपे। ए, दुनो भाई नहवा के मैं हा भेजे हाँ, तो एक क्रीम पाउडर लगाइल देखत है। दिखाओ अपना चेहरा को, ये दे। नहीं दिखत पाउडर, मेकअप फटफट गए हेवय। अउ तेन म कंघी करे हे दे पाउडर, अब पीछू कति कंघी नहीं होय ना, तेल लगे, पूरा तेल अउ पाउडर ला खा डरे हे। तो चला संगवारी हो, मैं खाना ले आथा। अउ हाँ, आज मोर भतीजिन मन आवत हे। ससुरी में बैठे, पिछला वीडियो में हो है, देखे हो। हाँ, आत हूँ, थोड़ा से बचे तेल कहत हे। ते दे हेवा संगवारी हो, एकरे बरी बनाइन ही मैं। ए दे दाल के, ए दे छिलका, उरीद दाल के, ए दे रखिया के बीजा, एहा खाली हे, अउ एक ठक हे दे आधा सर गे संगवारी हो, ए दे नहीं दिखत होही, है ना? त दू ठक के हरे। त ऊपर में बनाए ही मैं। तो चलो संगवारी हो, हमन खाना खा के आप मन से मिलबो, है ना? अउ आप मन ला दिखात रहे कि भाजी लाए के। तो ये दे भाजी ला धो के ले आए हैं, ये दे पूरा मिट्टी मिट्टी लाए रहिस, ये दे मिट्टी अभी तक ले रखाए हे एमा, बहुत सारा रहिस। अब बरा है, तीन ठो बस गिन के बचे हेवय। चलो अब हमन खा लेथन खाना, तब तक बने रहो व्लॉग में।